السلام علیکم ناظرین، روبی نیوز کے ساتھ میں ہوں محمد اختر۔ سب سے پہلے نظر ڈالتے ہیں سرخیوں پر۔ 29 نومبر کو ریاست کے تمام اضلاع میں دیکشا دیوس کا انعقاد، کارگزار صدر BRS کا بیان۔ جامع گھر گھر سروے کے دوران تاحال 1 کروڑ مکانات کا کیا گیا احاطہ۔ ریاست میں مزید 26 انٹیگریٹڈ ریزیڈنشل اسکولز کے قیام کو منظوری، تلنگانہ حکومت کا اعلان۔ رچاکنڈا پولیس کی جانب سے بالاپور پولیس اسٹیشن حدود کے مندی ہوٹلز پر رات کے اوقات میں دھاوے۔ اب خبریں تفصیل سے۔ ریاست مہاراشٹر کے انتخابی نتائج مجموعی طور پر جاری کر دیے گئے ہیں۔ بی جے پی اتحاد مہا یوتی کو 235 حلقوں سے کامیابی حاصل ہوئی، جبکہ مہا وکاس اگاڑی کو 49 حلقوں میں کامیابی ملی۔ 4 حلقوں سے دیگر امیدوار کامیاب ہوئے، جن میں مجلس اتحاد المسلمین کا امیدوار بھی شامل ہے۔ ریاست کی جملہ 288 نشستوں کے لیے انتخابات ہوئے تھے۔ بی جے پی کو 132، شیو سینا کو 57، این سی پی کو 41، کانگریس کو 16، این سی پی ایس کو 10، جن سوراجیہ شکتی کو 2، راشٹریہ یووا سوا ابھیمان پارٹی کو 1، راشٹریہ سابے وکاس اگھاڑی کو 1 حلقے سے کامیابی حاصل ہوئی۔ اورنگ آباد اس حلقے میں ہونے والے انتخابات میں سخت اور دلچسپ مقابلہ دیکھنے کو ملا، جہاں مجلس اتحاد المسلمین کے امیدوار امتیاز جلیل کو بھارتیہ جنتا پارٹی کے امیدوار اتل سنگھ نے کم ووٹوں کے فرق سے شکست دے دی۔ رپورٹ کے مطابق 1000 ووٹوں کے فرق سے امتیاز جلیل کو شکست ہوئی۔ کئی راؤنڈز میں امتیاز جلیل آگے چل رہے تھے، یہاں تک کہ 23ویں راؤنڈ میں امتیاز جلیل 289 ووٹوں کی اکثریت سے بھی آگے چل رہے تھے، لیکن آخری 24ویں راؤنڈ میں بی جے پی امیدوار نے بازی مار لی۔ مالیگاؤں سینٹر میں ہونے والے اسمبلی انتخابات میں MIM کے امیدوار مفتی اسماعیل نے کامیابی حاصل کی ہے۔ انہوں نے اپنے حریفوں کو شکست دے کر یہ نشست جیت لی۔ مفتی اسماعیل کی کامیابی MIM کے لیے ایک اہم سیاسی کامیابی ہے، جو جماعت کی ریاست میں بڑھتی ہوئی مقبولیت اور اثر و رسوخ کو ظاہر کرتی ہے۔ مفتی اسماعیل کی کامیابی پر MIM کے حامیوں میں خوشی کی لہر دوڑ گئی۔ انہوں نے محض 162 ووٹوں سے انہوں نے کامیابی حاصل کی۔ تلنگانہ حکومت نے ایک اور اہم فیصلہ کرتے ہوئے ریاست تلنگانہ کے مزید 26 اسمبلی حلقہ جات میں انٹیگریٹڈ ریزیڈنشل اسکولز قائم کرنے کو منظوری دی ہے۔ اس سلسلے میں محکمہ تعلیم کے پرنسپل سیکرٹری بی وینکٹیشم نے احکامات جاری کر دیے۔ اسمبلی حلقہ جات بودھن، پداپلی، ڈورنکل، ستوپلی، ویرا کوڈار، کتاگوڑم، نگریکل، ناگرجنا ساگر، تانڈور، مکتھل، راما گنڈم، نارائن پیٹ، جوکل، چپا بنڈی، کلوا کرتی، نظام آباد، چیوڑلہ، جگتیال، وقار آباد کے علاوہ میڈچل، میدک اور آرمور میں انٹیگریٹڈ ریزیڈنشل اسکولز منظور ہوئے ہیں۔ 11 اکتوبر کو ضلع رنگا ریڈی کے شاد نگر میں ینگ انڈیا ریزیڈنشل اسکولز کا وزیر اعلیٰ ریونت ریڈی نے سنگ بنیاد رکھا تھا۔ BRS کو ہندوستان کی سب سے دولت مند علاقائی جماعت بننے کا اعزاز حاصل ہوا ہے۔ اپنے کھاتے میں 1449 کروڑ روپے موجود ہونے کی پارٹی نے الیکشن کمیشن کو تفصیلات فراہم کی ہے۔ اس کے علاوہ تلگو دیشم پارٹی، YSR کانگریس پارٹی کے فنڈز کی بھی تفصیلات الیکشن کمیشن کی ویب سائٹ پر اپلوڈ کی گئی ہیں۔ تلگو دیشم کے اکاؤنٹ میں 272 کروڑ روپے موجود ہیں۔ ملک کی علاقائی جماعتوں میں BRS کے کھاتوں میں سب سے زیادہ رقم ہے۔ تلنگانہ میں جامع گھر گھر سروے کے دوران تقریباً 1 کروڑ مکانات کا احاطہ کیا گیا ہے۔ حکومت نے انکشاف کیا ہے کہ اب تک 87% مکانات میں سروے کا کام مکمل ہو گیا ہے۔
जनगांव और रियासत के अजला में 100% काम हो चुका है और दीगर 10 अजला में ये आखिरी मरहले में है। मेदक और नलगोंडा अजला में 99%, यादादरी, भोनगी, जगतियाल और गुदवाल में 99% सर्वे का काम मुकम्मल हो गया है। सर्वे का 98% काम रेड्डी में और 98% मंचलियाल, आसिफाबाद, निज़ामाबाद और सिलसिला अजला में काम किया गया है। बताया गया है कि महबूब नगर, खम्मम, नारायणपेट, महबूबाबाद, सूर्यापेट, करीमनगर, कोत्तागुड़म, नागर कर्नूल, निर्मल, वरंगल, सिद्दीपेट में 90% और रंगारेड्डी, खराबाद, संगारेड्डी, हनमकुंडा ज़िले में 80% से ज़्यादा सर्वे मुकम्मल किया गया। ग्रेटर हैदराबाद के इलाकों में ताहम कुछ सुस्त रवि जारी है। बीआरएस वर्किंग प्रेसिडेंट के.टी. रामाराव ने मीडिया से बात करते हुए बताया कि 29 नवंबर को रियासत के तमाम 33 अजला में दीक्षा दिवस का इनेकाद अमल में लाया जाएगा, जिसमें पार्टी के अरकान राज्यसभा, अरकान असम्बली कौंसिल के अलावा सीनियर पार्टी कायदीन और साबिक वज़रा हिस्सा लेंगे। उन्होंने बताया कि 9 दिसंबर को ज़िले मेडचल के तेलंगाना तल्ली के पास सदर बीआरएस और साबिक वज़ीर आला के चंद्रशेखर राव की क़यादत में दीक्षा प्रोग्राम का इनेकाद अमल में आएगा। इस प्रोग्राम में भी तमाम पार्टी कायदीन शिरकत करेंगे। के.टी. रामाराव ने बताया कि दोनों प्रोग्रामों को कामयाब बनाने के सिलसिले में 26 नवंबर को रियासत के तमाम अजला में पार्टी कायदीन का इजलास मुनक़िद होगा और हैदराबाद के पार्टी कायदीन का इजलास तेलंगाना भवन में मुनक़िद किया जाएगा। बीआरएस वर्किंग प्रेसिडेंट के.टी. रामाराव मरकज़ की बीजेपी और रियासत की कांग्रेस हुकूमतों पर तनकीद करते हुए उन्होंने कहा कि दोनों कौमी जमातें तेलंगाना की 3 करोड़ आवाम के साथ सौतेलाना सलूक इख्तियार करते हुए जिस तरह मुत्तहिदा रियासत में यहाँ की आवाम को नज़रअंदाज किया गया था, फिर उसी तरह के हालात नज़र आने पर वर्किंग प्रेसिडेंट के.टी. रामाराव ने मरकज़ की बीजेपी और रियासत की कांग्रेस हुकूमत पर तनकीद करते हुए बताया कि दोनों कौमी जमातें तेलंगाना की 3 करोड़ आवाम के साथ सौतेलाना सलूक इख्तियार कर रही हैं। जिस तरह मुत्तहिदा रियासत में यहाँ की आवाम को नज़रअंदाज कर दिया गया था, फिर उसी तरह के हालात नज़र आने पर बीआरएस ने के चंद्रशेखर राव की क़यादत में मुसलसिल 13 साल जद्दोजहद की और 2009 नवंबर दिसंबर में की जाने वाली मरणबर्त की याद ताज़ा करने के लिए दीक्षा दिवस का इनेकाद अमल में लाया जा रहा है। రాజకీయ వ్యవస్థను కులాలకు మతాలకు అతీతంగా అందరినీ కూడా కలిపిన ఒక సందర్భం దీక్షా దివస్. నాటి సమైక్య రాష్ట్రంలో అప్పుడున్న కాంగ్రెస్ పరిపాలనలో తెలంగాణలోని ప్రతి వర్గం, ప్రతి మనిషి బతుకు చిద్రమైపోయిన పరిస్థితి. మళ్ళీ ఈరోజు ఆ పరిస్థితులు తిరిగి కనబడతా ఉన్నాయి. అదే నిర్బంధం, అదే అణిచివేత, అవే దుర్భర పరిస్థితులు, అవే ఆందోళనకరమైన నేపథ్యం మళ్ళీ ఒకసారి కాంగ్రెస్ ప్రభుత్వం రాగానే కనబడతా ఉన్నది. నాడు ఢిల్లీ మెడలు వంచి తెలంగాణ సాధించిన కేసీఆర్ గారి స్ఫూర్తితో నేడు మళ్ళీ ఒక్కసారి 2 ఢిల్లీ పార్టీల మెడలు కూడా వంచక తప్పని పరిస్థితి తెలంగాణలోని ప్రతి పౌరుడికి కూడా ఉన్నది. కాంగ్రెస్కు అధికారం ఇస్తే తిరిగి తెలంగాణలో బతుకు అంధకారమయమైన పరిస్థితి అనే మాట ఈరోజు ఒక వర్గం కాదు, గ్రామీణ ప్రాంతాల్లోని రైతులను మొదలు పెడితే, పట్టణ ప్రాంతాల్లో ఉండే ఆటో సోదరుల నుంచి మొదలు పెడితే, హైదరాబాద్లో ఉండే నిర్మాణ రంగంలో ఉండే కూలీల దాకా ఇవాళ అట్టడుగు స్థాయి నుంచి సంపన్న వర్గాల దాకా ప్రతి ఒక్కరు కూడా ఇవాళ బాధపడుతున్న రోజు కాంగ్రెస్ ప్రభుత్వంలో తెలంగాణలో కనబడుతూ ఉంది. అందుకే ఈ దీక్షా దివస్ నుండి స్ఫూర్తి పొంది 15 ఏళ్ల కిందట కేసీఆర్ గారు ఎట్లయితే ఆనాడు తన సంకల్ప బలంతో
అందరినీ కూడా ఒప్పించి మెప్పించి అందరినీ కలిపి ఏ రకంగానైతే ముందుకు పోయినామో అదే పద్ధతిలో కాంగ్రెస్ కబంధ హస్తాల నుండి 4 కోట్ల తెలంగాణ ప్రజలను కాపాడుకో वज़ीर आला रेवंत रेड्डी तवक्को है कि कल बरोज़ पीर 25 नवंबर को नई दिल्ली रवाना होते हुए वहां पर सदर ऑल इंडिया कांग्रेस मल्लिकार्जुन खड़गे, अपोजिशन लीडर लोकसभा राहुल गांधी, AICC सेक्रेटरी वेणुगोपाल से मुलाकात करेंगे। ज़राए के मुताबिक वज़ीर आला रेवंत रेड्डी आला कमान के कायदीन को तेलंगाना हुकूमत का 1 साल मुकम्मल होने पर पार्टी की जानिब से विजय उत्सव मुनक़िद करने के फैसले से वाकिफ़ करवाने के अलावा 9 दिसंबर को सेक्रेटरीट के पास तेलंगाना तल्ली के मुजस्सिमे की नक़ाब कुशाई तकरीब में शिरकत करने की आला कमान कायदीन को वज़ीर आला रेवंत रेड्डी दावत देंगे। ज़राए के मुताबिक वज़ीर आला रेवंत रेड्डी आला कमान कायदीन से काबीना में तोसी देने की ख्वाहिश करेंगे। अगर इजाज़त हासिल हो जाए तो 7 दिसंबर को काबीना में तोसी का इम्कान है। बीजेपी के रुकने पार्लियामेंट इतला राजेंद्र ने महाराष्ट्र में बीजेपी इत्तेहाद की कामयाबी पर मसरत का इजहार करते हुए कहा कि आइंदा GHMC के इंतखाबात में बीजेपी शानदार कामयाबी दर्ज करेगी। साथ ही हल्के लोकसभा मल्काजगिरी के हदूद में शामिल तमाम बल्दी डिवीजन्स में बीजेपी भारी अक्सरियत से कामयाबी हासिल करेगी। मल्काजगिरी के पद्मावती फंक्शन हॉल में मुनक़िदा बीजेपी के एक इजलास से खिताब करते हुए इन ख्यालात का उन्होंने इजहार किया। राजेंद्र ने कहा कि किसी भी पार्टी को इंतखाबात में कामयाबी हासिल करने के लिए तंजीमी सतह पर मजबूत व ताकतवर होना पड़ता है। BRS के वर्किंग प्रेसिडेंट व साबिक़ रियासती वज़ीर KT रामाराव के खिलाफ नामपल्ली की खुसूसी अदालत में क्रिमिनल पिटीशन दाखिल हुई है। KTR के खिलाफ सनतकार S सरोजन रेड्डी ने क्रिमिनल पिटीशंस फाइल की है। सरोजनी रेड्डी ने कहा बताया कि अमृत टेंडर के खिलाफ झूठे बेबुनियाद इल्ज़ामात आयद करने पर वो अदालत से रुजू हुई हैं। सरोजनी रेड्डी ने अपने पिटीशन में अदालत को बताया कि अमृत टेंडर्स के मामले में BRS के रुकन असम्बली KTR ने आवाम को गुमराह करने के लिए झूठे इल्ज़ामात आयद किए हैं। BRS की यौम तासीस के मौके पर BRS पार्टी दीक्षा दिवस मनाएगी। BRS के कारगुजार सदर KTR ने कहा है कि 24 साल कबल BRS पार्टी की बुनियाद रखी गई थी और किसी ने नहीं सोचा था कि तेलंगाना का ख्वाब पूरा होगा। उन्होंने कहा कि 29 नवंबर को पार्टी की यौम तासीस के मौके पर BRS पार्टी दीक्षा दिवस मनाएगी। उन्होंने ये भी कहा कि एक बार फिर दीक्षा दिवस से तहरीक लेंगे और आगे बढ़ेंगे। पार्टी का फाउंडेशन ले किया। 24 साल पहले किसी ने ये नहीं सोचा था कि तेलंगाना जो सपना था वो पूरा होगा, पर 15 साल पहले जब भूख हड़ताल पे KCR जी निकले, फास्ट एंड टू डेथ, या तो तेलंगाना मिले या KCR की जान जाए करके जो वो बाहर निकले, तो तब पूरा तेलंगाना समाज और हिंदुस्तान में जितने भी पार्टी है, पूरे पार्लियामेंट में जितने भी पार्टी है, 42 पार्टी, सभी लोग इकट्ठे होकर अल्टीमेटली 2014 में तेलंगाना का जो एक सपना है हासिल हुआ। आज हमारे लिए बहुत गर्व की बात यह है कि 15 साल पहले जो भूख हड़ताल KCR ने शुरू की 29 नवंबर को, उस दिन को आज हम दीक्षा दिवस करके मनाते हैं। हमारी पार्टी के जितने भी लीडर हैं, जितने भी हमारे MLAs हैं, MLCs हैं, MPs हैं, सारे ही लोग 29 नवंबर को हम लोग हमारे डिस्ट्रिक्ट पार्टी ऑफिस में बहुत बड़ी पैमाने पे हम लोग इंतजाम कर रहे हैं दीक्षा दिवस की। इस बारे में पार्टी ने पूरा एक प्रोग्राम भी तय किया। इसको लेके आगे ये दीक्षा दिवस को जोरों शोर से मनाएंगे और साथ ही साथ हम ये भी अपील करते हैं और हमारे तेलंगाना के जितने भाई है बहन उनको याद भी दिलाते हैं, जिस तरह हमको कांग्रेस ने, BJP ने सताया तेलंगाना आंदोलन में, आज भी फिर वही एक दौर चालू है। तो इसीलिए उम्मीद है कि दीक्षा दिवस से फिर एक बार इंस्पिरेशन लेंगे, फिर एक लड़ाई के लिए, फिर एक जंग के लिए आगे पूरी ताकत के साथ आगे बढ़ेंगे।
حیدرآباد میں ریل اسٹیٹ دوبارہ عروج پر پہنچ رہا ہے. مکانات کی فروخت میں مسلسل اضافہ ہو رہا ہے. سال 2024 کے سہ ماہ جولائی تا ستمبر کے دوران 12,700 مکانات فروخت ہوئے. اس کے علاوہ مزید 13,900 مکانات فروخت کے لیے پوری طرح تیار ہیں. دوسرے سہ ماہی کے مقابلے مکانات کی فروخت میں 16% کی کمی آئی ہے. باوجود اس کے انارک اسٹڈی کے مطابق پھر بھی نئے مکانات کی فروخت میں 1% کا اضافہ ہوا ہے. بالخصوص حیدرآباد کے مغربی علاقے میں مکانات کی فروخت میں زبردست اضافہ ہوا ہے. حیدرآباد ٹریفک پولیس نے 24 اگست تا 21 نومبر کے درمیان حالت نشے میں گاڑی چلانے والوں کے خلاف خصوصی مہم چلاتے ہوئے 13,933 مقدمات درج کیے اور 2,87,20,600 روپے جرمانہ بھی عائد کیا گیا. تفصیلات کے مطابق حالت نشے میں گاڑی چلانے والوں کے خلاف خصوصی مہم کے دوران پکڑے گئے ڈرائیورز میں 824 ڈرائیورز کو 1 تا 10 دن تک جیل کی سزا سنائی گئی. 227 ڈرائیورز کو 2 دن مکمل سماجی خدمات کی سزا عائد کی گئی، جبکہ مجسٹریٹ کے احکامات پر RTO نے 99 ڈرائیونگ لائسنس کو 2 سے 6 ماہ تک معطل کر دیا. حیدرآباد کے نیلوفر ہاسپٹل سے 1 ماہ کے بچے کا اغوا کر لیا گیا. ظہیر آباد سے تعلق رکھنے والی خاتون حسینہ بیگم کا شیرخوار بیٹا عرفان سے متاثر تھا. لڑکے کو علاج کے لیے خاتون نے نیلوفر ہاسپٹل منتقل کیا. گزشتہ چند دنوں سے لڑکا ہاسپٹل میں زیر علاج تھا. شیرخوار کے ساتھ اس کی ماں اور نانی دونوں تھے. آج حسینہ بیگم اپنے بچے کو اپنی ماں کے پاس چھوڑ کر ضروری کام سے گئی ہوئی تھی کہ اس دوران ایک اجنبی خاتون وہاں پہنچی اور علاج کے لیے ڈاکٹرز کی جانب سے بچے کو طلب کرنے کا بہانہ کر کے شیرخوار کو ساتھ لے کر چلی گئی. کافی دیر تک خاتون کے واپس نہ آنے پر لڑکے کی ماں اور نانی کو شبہ ہوا. انہوں نے بچے کی تلاش شروع کر دی، تاہم وہ نہیں ملا. اس پر انہوں نے نامپلی پولیس سے رجوع ہو کر اس سلسلے میں شکایت بھی درج کروائی ہے. ایک مصدقہ اطلاع پر 1000 ٹاسک فورس ٹیم نے بہادرپورہ پولیس اسٹیشن کی حدود میں دھاوا کرتے ہوئے گیمنگ ہاؤس کا پردہ فاش کیا اور آرگنائزر محمد سمیت 6 افراد کو گرفتار کیا گیا. اس دوران 56 سالہ رفیق جو کشن باغ بہادرپورے کا ساکن ہے اسے بھی حراست میں لیا گیا، جو 3 پتے کا کھیل منعقد کر رہا تھا. گرفتار شدگان کے قبضے سے 20,930 روپے بھی برآمد کیے گئے، جبکہ اسے بہادرپورہ پولیس اسٹیشن کے حوالے کیا گیا. رچاکنڈا پولیس کی جانب سے بالاپور پولیس اسٹیشن حدود کے علاقے میں مندی کے ہوٹلز پر دیر رات گئے دھاوے کیے گئے اور وہاں کھانے پر پہنچے افراد کے خلاف کارروائی کرتے ہوئے ان کی کاؤنسلنگ بھی کی گئی. بالاپور پولیس انسپکٹر M سدھاکر کی نگرانی میں مذکورہ کارروائی کی گئی. کچھ کھا کے پیچھے سو جانا بولا تھا 10-11 بجے تک کھانا سو جانا کرتا رہے. پورا یہ ٹائم پہ پورا ایریا میں فری تھا. چور والا کیسا پکڑتے اس کو کون ہے؟ جاب کرنے والا کون ہے اس کو؟
क्या जॉब करते? अमेजन में करते हैं। कब कल कितना बजे का है आपका ड्यूटी? 7 बजे। ऐसे चले जाते तुम? नींद तो रहना ना। हाँ। अभी आप 2 बजे तक इधर ही उनके फिरना घूमना करे तो आप कब सो जाते हैं? घर को कब चले जाते हैं? कब जॉब को चले जाते हैं? हाँ? पूरा छोटा छोटा बच्चा वाला देखो, पूरा माइनर से ज़्यादा। वो ऐसा बोल रहा है, उनका आधार कार्ड चेक करे आखिर में सुर्खियां एक बार फिर। 29 नवंबर को रियासत के तमाम अजला में दीक्षा दिवस का इनेकाद, कारगुजार सदर BRS का बयान। जामे घर घर सर्वे के दौरान ताहाल 1 करोड़ मकानात का किया गया अहाता। रियासत में मजीद 26 इंटीग्रेटेड रेजिडेंशियल स्कूल्स के क़याम को मंजूरी, तेलंगाना हुकूमत का ऐलान। रच्चाकुंडा पुलिस की जानिब से बालापुर पुलिस स्टेशन हुदूद के मंदी होटल्स पर रात के औकात में धावे। नाज़रीन, रूबी न्यूज़ की फीडबैक के लिए स्क्रीन पर दिए गए नंबर पर आप कॉल कर सकते हैं या ईमेल के ज़रिए हमें पैगाम भी भेज सकते हैं। इसी के साथ रूबी न्यूज़ यहीं इख्तिताम पज़ीर होती है। रूबी न्यूज़ की सारी टीम को दीजिए इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।